गुलाम मुस्तफ़ा उमराणी M15 वारे जे नाम ड्रिबाई महर जूं सिटरूं सजण सॼी रात पे कयुमि इंतज़ार, सजण सॼी रात पे कयुमि इंतज़ार, नकी माण्हू मोटियो ऐं नका ख़बरचार। आऊं इन ई आसरे ते जो थो अचे यार, संझे सुतुसि मींहुं करे त थोरो अथमि बुखार। पोइ सभिनी चयो आराम कर भला सुबुह कबी गुफ़्तार, पर मूंखे निंड किथे हुई ऐं किथे हो करार। सॼी रात संभार मूंखे महर हुई महबूब जी। अची अची ओ पिरी मूं त गसाए छॾिया गस, अची अची ओ पिरी मूं त गसाए छॾिया गस। कॾहिं किथ मूंखे ॾियनि तुंहिंजा ॾस, मूं त मिलण लाइ वरी वॾा कया आहिनि वस। पोइ बि करीं थो कावड़ूं ए जानिब हुजई जस, ॾींहुं त नथो शाबस रहंदो मयार उनी महर खे। थो सजण साह वञे ओ ॿेली अल्लाह नाले आओ, दिलि ते दर्दन जो लहे चढ़े दरिया। सूरन सारो आ कयो तन मन ठुप तबाह, मरण खां अॻु मिली वञे करे को कहकाओ। अड़े पोइ नथी पछताओ अची मुंहुं ॾिसी वञे महर जो।